निर्मले विमले माता निःशेषजनपालिके देवपुत्रवचो गङ्गा श्रुत्या पावयते सुतान्। यतः सर्वाणि भूतानि प्रतिभान्ति स्थितानि च यत्रैवोपशमं यान्ति तस्मै सत्यात्मने नमः। ज्ञाता ज्ञानं तथा ज्ञेयं दृष्टा दर्शनदृश्यभू कर्ता हेतुक्रिया यस्मात् तस्मै ज्ञप्त्यात्मने नमः। स्फुरन्ति सीकरा यस्मादानन्दस्याम्बरे वनौ सर्वेषां जीवनं तस्मै ब्रह्मानन्दात्मने नमः। प्रसमीक्ष्य यहूददरिद्रजनान् वचनामृतमास्वदितुं समितान् कृपया परिपूरितदेवसुतो मिशिहागिरिमापचतानवदत्। इह निःस्वतया परिपीडितधीर्दिविधन्यदया मुदमेदि परा भुवि यो विलपन्निवसन्मनुजो ध्रुवमाप्स्यति सान्द्वममुत्र परम्। परिशान्तमना खलु भाग्यरत पृथिवीं विपुला लभते स यत। सुकृताय यदि क्षुधितो भवतीद्य विविन्दति तर्हि समस्तसुखम्। करुणापरिपूरितधीकुशली न चिरात् कृपया महितः स महान्। भवबन्धनमाशु विमुच्य परां करुणामनुविन्दति मोक्षतले। भुवि दारुणजीवितसम्प्रधने विमलं हृदयं किल यो वहति। परमार्थमतिः समनोज्ञगुणो दिवि नाथमुपैति दृढं सुकृती। इह शान्तिमनल्पमधाकलयन् सततं यददे स नरः कुशली। अनुमोदित एव जनैरखिलैः पितुरात्मजभावमुपैष्यदिः। सुकृतं कृतवानिति हेतुनिय परिपीडनमत्र परं सहदे। त्रिदिवे लभते परमं सुकृतं विबुधत्वमवाप्य स शाश्वतिकम्। मम नामनियं परिभाव्य नरं सततं कुमतिपतितं वदति। परिदुष्यतु नाथ कृपामतुलां परिगृह्य च स प्रथितो भवति। पृथिवीलवणं त्वमसि प्रथितं यदि तल्लवणं विरसं हि भवेत्। पतितन्मनुजप्रजहाति तदा परिताडयते निजपादतलैः। गिरिनिर्मितपत्तनमेव भवान् गिरिदीपैवा प्रभया ज्वलतु। कैः प्रवरं ज्वलितं दीपं खडकुक्षिनिगूहितमातनुते। पवित्रं चरित्रं त्वदीयं विलोक्य नवीनं प्रमाणं विविच्यावगम्य। प्रबुद्धश्च भूत्वा कृपाविष्टचेता निरालम्बमर्त्यावनार्थं यदिष्ये। नराणां कुलोत्तं स नारी प्रसूत नरेशाधिनाथैस्तुतस्तुत्यनाथ। समाधानदादः समस्तापराधं क्षमस्व प्रयच्छ प्रजानां प्रियं त्वम्। परित्राणहेतोर्मनुष्यावतारे स्वयं शून्यवत्कृत्य दासोऽपि भूत्वा। परेषां सुखार्थं परित्यक्तजीव परस्नेहमार्गं चरेम प्रभो ते। वयं धूर्तपुत्रा स्वयं पापपात्रास्तथापि त्वदीय दया पात्रभूता। क्षमस्व प्रदेहि प्रभूतं प्रसादं वरेण्यं पदं ते शरण्यं भजेम। परमपावनं क्रिस्तुनायकं दुरितमोचकं मर्त्यरक्षकं सकलपूजितं शान्तिदायकं विपदिपालकं देवमाश्रये। अनादिनिधनं देवं पितृवाजं पितृसमम् ईशोनाथं महाकान्दं क्रिस्तुं वन्दे जगद्गुरुम्।
नमोऽस्तु चित्स्वरूपाय प्रज्ञानानन्दमूर्तये मङ्गलं लोकनाथाय सुप्रभाते नमोऽस्तु ते। श्रीयेषुनाथजननी जगदम्बिके ते पादौ प्रणम्य करुणां तव प्रार्थयामि। क्रिस्तोर्जनित्री शरणागतकल्पवल्ली लोकैकमादविमले तव सुप्रभातम्। निर्धूतपापनिकरे नररक्षके ते दासोऽहमेत्य तव सन्निधिमादरेण प्रातर्भजामि जगदीश्वरि ते प्रसादं। नाथे पवित्रदयिते तव सुप्रभातम्। नक्षत्रजालमुकुटे शशितुल्यवक्त्रे क्षोणीतलार्पितपदे शिशुरत्नहस्ते पापार्तिहारिणि नृवर्गशरण्यमूर्ते मेरीति नाममहिते तव सुप्रभातम्। पद्माकरद्युतिमतीत्य दिवि प्रदीप्ते प्रेमाप्लुदास्यकमलं रुचिरं विवर्त्य आसिञ्चय प्रयसुतान् तरलायताक्षी सन्दापदग्धहृदयान् तव नेत्रवृष्ट्या। प्रभाते समुत्थाय ते पादपद्मौ प्रणम्य प्रसादं प्रदीक्षायमाणा वयं ते वरं देव सम्प्रार्थयाम प्रभो येषुदेव प्रसीद प्रसीद। आवादिपुण्यपवनो सुमगन्धवाहि भेदीप्यदे सुषमया नवया विवस्वान् प्रातर्नमामि तव देव मनोहराङ्गं श्रीयेषुनाथमर्यात्मज सुप्रभातम्। नानाविहङ्गविरुतैर्मधुरैर्वनानि वादानुकूलचलनैर्द्रुमपल्लवानि विश्वाधिनाथ तव कीर्तनमालबन्दी प्रेमस्वरूपकरुणामय सुप्रभातम्। सूर्यस्य कान्तिसमभासुरपापहारिन् सोमोपमास्य भगवन् वरवारिधे त्वं। भक्ताशये मयि दयां कुरु जीविकायै श्रीयेषुनाथमर्यात्मज सुप्रभातम्। ओङ्काररूप नरनायक दिव्यमूर्ते नादात्मकक्षितितला गददेवपुत्र सर्वेशपुत्र शरणागतकल्पवृक्ष श्रीयेषुनाथमर्यात्मज सुप्रभातम्। पूर्वाचले दिनकरद्युतिशोभमाने भक्ता समर्चयितुमुत्तमपुष्पहस्ता आराधवाप्य बलितर्पणमाचरन्ति प्रेमस्वरूपकरुणामय सुप्रभातम्। उन्मील्य नेत्रमधुना सहसा सुभक्ता उत्थाय शुद्धमनसा रमणीयया मे सर्वेश ते परमदानमनुस्मरन्ति प्रेमस्वरूपकरुणामय सुप्रभातम्। प्रातर्नमामि तव सुन्दरदिव्यगात्रं बालार्कभासुरमुखं भगवन् दयालो आलोकय प्रतिदिनं तव दासमीश प्रेमस्वरूपकरुणामय सुप्रभातम्। प्रत्यूषधामकलिकासु सुवर्णवर्णं निक्षिप्य पुष्पनिजयं तव पादयुग्मे पूजां करोति कमनीयलतागृहेषु प्रेमस्वरूपकरुणामय सुप्रभातम्। त्रैलोक्यनाथ नरपालकलोकबन्धो जीवेशकान्तकमनीयमुखारविन्द पापान्धकारनिवहं हरते प्रजानां प्रेमस्वरूपकरुणामय सुप्रभातम्। वन्दारुवृन्दमखिलेश्वर वैभवानि सङ्कीर्तनस्तुतिरवेण च वाद्यघोषै आकाशसीम्नि समुपेत्य समालबन्ति प्रेमस्वरूपकरुणामय सुप्रभातम्। भृङ्गा स्वयं प्रकटमोदमिहापदन्ति वाडीषु पुष्पमकरन्दरसानुभूत्यै आलोक्यते मुखमतीव मनोज्ञमुद्यत् प्रेमामृतं स्वदितुमत्र वयं प्रपन्ना श्रद्धासमेतहृदयाश्च वयं विभोते पादाम्बुजं प्रतिदिनं पुरतो भजेम
തേജോ വിനാശയതി മോഹതമസ്തതാ മേ ജാഡ്യാന്ധകാരമപഹായ നയപ്രഭോ മാം. കന്യാലയേഷു നഗരേഷു ഗൃഹാന്തരേഷു ഗന്ധർവസിദ്ധതരുണീ ഗണമംബരേ ച ഗായന്തി ചാരുചരിതം തവ സുപ്രഭാതേ ആനന്ദസാന്ദ്ര ഭഗവൻ തവ സുപ്രഭാതം. പിത്രൈകപുത്ര നരപുത്ര പവിത്ര സൂനു ഈശോധിനാഥ ഭവദുഃഖവിനാശശൗണ്ഡ. താപത്രയാബ്ധിതരണായ വയം ഭജാമ ആനന്ദസാന്ദ്ര ഭഗവൻ തവ പാദപത്മം. ദാരിദ്ര്യദുഃഖമഖിലം സഹതാം ജനാനാം പാരത്രികം സുഖമനൽപമധാദധാന. താർണാസ്തൃതേ മൃദുലകർപ്പടതൽപമധ്യേ ജാതായ ദേവശിശവേ തവ സുപ്രഭാതം. കന്യാപ്രസൂത പരമോന്നതപുത്ര സത്യം വക്തും സമാഗതദയാമയ ക്രൂശപാണേ. മൃത്യുഞ്ജയാർത്തിഹര നായക ദുഃഖിതാനാം താപം ഹരാശു മമ നാഥ നമോ നമസ്തേ. സ്നേഹാധിനാഥ സകലേശ്വര ലോകബന്ധോ ലോകസ്യ പാപഹരണാർത്ഥമിഹാവതീർണ. സ്നേഹായ ദീർണഹൃദനന്ദ കൃപാകടാക്ഷ പ്രേമസ്വരൂപ ഭഗവൻ തവ സുപ്രഭാതം. പ്രേമപ്രമാണമഖിലേഷു ദിഗന്ധരേഷു ഉദ്ഘോഷിതും സപദി ശിഷ്യഗണാൻ നിയുജ്യ. സ്വർഗാലയം ഗതവതേ ഗുരവേ നമസ്തേ. പ്രേമസ്വരൂപ ഭഗവൻ തവ സുപ്രഭാതം. ഭക്താനുരക്തജനസഞ്ജയമുത്തമാംഗൈർനത്വാ സ്തുവന്തി തവ പാവനനാമധേയം. സർവേശപുത്ര നരരക്ഷക ശാന്തശീല പ്രേമസ്വരൂപ ഭഗവൻ തവ സുപ്രഭാതം. സ്വർഗീയവൃന്ദ നരവർഗ നരേന്ദ്രവൃന്ദൈ സംസ്തൂയമാന വിഭവോ മമ യേശുനാഥ. ഗായാമി തേ ഗുണഗണാനധികൃത്യ നിത്യം പ്രേമസ്വരൂപ ഭഗവൻ തവ സുപ്രഭാതം. സ്നേഹം പരം നിയമമിത്യുപദിശ്യ മർത്യ സ്നേഹായ ലോകദുരിതം സ്വയമുദ്വഹന്തം. ശ്രീയേശുദേവമമലം ശരണം പ്രപദ്യേ പ്രേമസ്വരൂപ ഭഗവൻ തവ സുപ്രഭാതം. ദേവാധിദേവ മമ നാഥ ദയാംബുരാശേ ത്വാമേവ മർത്യകുലരക്ഷക മാമനന്തി. സർവേ ജനാസ്തവ നുതിം ചിരമുച്ചരന്തി പ്രേമസ്വരൂപ ഭഗവൻ തവ സുപ്രഭാതം. രോഗാതുരാ സുഖമവാപ്തുമിഹ പ്രഭാതേ ഭക്ത്യാ ജപന്തി തവ നാമ വരിഷ്ഠമന്ത്രം. ആരോഗ്യഭാഗ്യമഖിലാനപി ദിവ്യഭോഗാൻ നാഥ പ്രയച്ഛ കരുണാമയ ദേവപുത്ര. ശാന്തിപ്രഭോ നിഖിലരാഷ്ട്രപദേഷു ദിക്ഷു ശാന്തിം സമൃദ്ധിമുപപാദയ വിശ്വശാന്ത്यै. മാത്സര്യബുദ്ധിമപഹായ ശുഭേ ചരേമ ഭദ്രം യശേമ ഭവദീയഹിതം യദായു. ത്യക്ത്വാ സ്വജീവിതമനേകജനായ നാഥ രക്ഷാകരേതി സകലാ ഭുവി വിശ്വസന്തി. പാപാन् നിവാര്യ നയമാ മമ ദേവദേവ സ്വർലോകമാർഗഗമനേ ശരണം ത്വമേവ. ത്വാമേവ സാമ്പ്രതമുദാരമദേയജേമ ദൈനം ദിനേപി കുശലം ഭവിതും പ്രസീദ. കർത്തവ്യകർമ്മനിരതാ ഭവതോ നിയോഗാത് ആജീവനാന്തമഖിലേശ ചരേമ ധർമ്മം. ക്രിസ്തും ജഗദ്ഗുരും വന്ദേ പവിത്രാത്മജമുത്തമം. മരിയാവത്സലം കാമ്യം കാന്തം രാജീവലോചനം. നമസ്തേ വിശ്വരൂപായ ചിദാനന്ദായ തേ നമഃ. നമസ്തേ യോഗഗമ്യായ വേദഗമ്യായ തേ നമഃ.
विश्वतादनियोगेन धृतदेहपरं वच तस्मै हि स्नेहरूपाय ईशोनाथाय मङ्गलम्। रात्रिमध्ये महाशैत्ये विविक्ते गोष्ठपार्श्वके तृणास्तृते प्रसूताय ईशोनाथाय मङ्गलम्। मेषपालगणैर्नक्तं वन्दारुदधिभिर्दिवि पूजिताय च बालाय ईशोनाथाय मङ्गलम्। पुरोहितान् वरेण्यांश्च जित्वा पृच्छाविदण्डया वाग्विलासविदग्धाय ईशोनाथाय मङ्गलम्। पङ्गुमित्राय सौम्याय पापिनां सुहृदे सते पतितानां पथे नित्यम् ईशोनाथाय मङ्गलम्। पवित्राणां पवित्राय पितृवाचे परात्मने मिशिहानामनाथाय ईशोनाथाय मङ्गलम्। शान्तिदूताय शान्ताय परमेश्वरसूनवे कटाक्षैः सिञ्चते भक्तान् ईशोनाथाय मङ्गलम्। सर्वादिशायि स्नेहेन सर्वलोकनिवासिनां सदा प्रीतिकरायास्तु ईशोनाथाय मङ्गलम्। मर्त्यावतारमालम्ब्य मानवानन्ददायिने दयामयाय देवाय ईशोनाथाय मङ्गलम्। स्वर्गावतीर्णपूपाय द्राक्षारसस्वरूपिणे अन्नाय चान्नदात्रे च ईशोनाथाय मङ्गलम्। रोगातुराणां त्राणाय जीवनौषधदायिने मृत्युवक्त्रे प्रतीक्षायै ईशोनाथाय मङ्गलम्। विनायेषु नाथान्ननाथो दयालु अहं देवसूनुं प्रणम्याद्रिये च प्रभो देवपुत्र प्रसीद प्रसीद प्रियं लोकनाथ प्रयच्छ प्रयच्छ। दुर्मोहहेतुना पापान्यजस्रं कृतवानहं विमुञ्चत्वं क्षमस्वत्वम् ईशोनाथ दयानिधे। मेषस्य पालकनरोत्तमशान्तमूर्ते मेरीसुधप्रियजनार्चितपापहारिन् सर्वेशपुत्र मम नायकमेषपाणे श्रीयेशुनाथचरणौ सततं प्रणौमि। पित्रौ रसप्रचुरदुर्मतिदुर्विलासान् दूरीकरोतु नरचेदसि विद्यमानान् धर्मक्षयं परिहराशु विभो तदर्थं श्रीयेशुनाथचरणौ सततं प्रणौमि। गोष्ठे प्रसूतमर्यात्मजपावनात्मन् पारत्रिकं सुखमनेकजनाय दित्सो पौरस्त्यकोविदगणेन च मेषपालैरभ्यर्च्यमानचरणौ सततं प्रणौमि। भूय प्रपन्नजनतापमपाकरिष्यन् जातो दरिद्रभवने दुरिताप्तिमध्ये देवप्रसीद भवदुःखविमोचनाय श्रीयेशुनाथचरणौ सततं प्रणौमि। बाल्येऽपि नित्यनिरवत्यगुणानवेक्ष्य पित्रोर्निदेशमनुसृत्य स्वयं विनीत स्वर्गस्थतादहितपूरणश्रद्धदाना श्रीयेशुनाथचरणौ सततं प्रणौमि।
पालस्त्यदेशमखिलं पदचारणेन नव्यप्रबोधवचनैर्निजदिव्यवृत्तैः धन्यञ्जकार जनसञ्जयमम्मनूयेल् श्रीयेशुनाथचरणौ सततं प्रणौमि। आराधवाप्तशिशुमुत्तमशीलशुद्ध्या आलिङ्गनादिभिरमर्त्यमुदा प्रसन्ना लालित्यभावमखिलेष्वभिद्रष्टुकामा श्रीयेशुनाथचरणौ सततं प्रणौमि। मर्त्यावतारमहितौ निरवध्यकान्तौ माधुस्तनाविव शिशोरमृदायमानौ तैलाभिषेकसमये पुलकाभिरामौ श्रीयेशुनाथचरणौ सततं प्रणौमि। प्राप्ते नियुक्तसमये स्वयमार्तमर्त्या त्राणाय तीव्रसहनं स्वयमुद्वहन्दं वन्दे विभो दुरितवारिणि सन्निमग्नान् त्रातुं प्रसीद सकलेषु दिगन्धरेषु। जीवादुभूतकलुषोदगमोहितानां पापं विमुच्य मम शान्तमतिं प्रयच्छ। देहि प्रभो जगदधीश्वर भक्तिभावं श्रीयेशुनाथचरणौ सततं प्रणौमि। कीलाङ्गितौ तव पदौ नररक्षणाय हस्तौ च पावनविशिष्टवरप्रदौ च शूलेन दीर्णहृदयं नदमुत्तमाङ्गं नौमि प्रभो परमशान्तगुरो नमस्ते। ईशो विभो सकलभक्तजनाश्रयस्त्वम् उद्धूतपापपरमोन्नतपुत्रमित्र कम्रावतीव विमलौ च शरण्यभूतौ श्रीयेशुनाथचरणौ सततं प्रणौमि। विभुं विश्वतादं भजेऽहं पवित्रं पितुर्वाचमीशं सुदं मर्त्यपुत्रं तमोभ्यः परस्ताल्लसन्दं प्रदीप्तं भजे पावनात्मस्वरूपं प्रकाशम् पवित्रात्मजं मेरिपुत्रं कृपालुं धरन्तं नृदेहं जगत्त्राणदक्षं प्रजापापभारं कृशे संवहन्तं भजे देवपुत्रं जगत्प्राणनाथम्। कृपापूरिता मेरि नारी मणिर्मे सदा भूरिदानप्रदानाय भूयात् विना हानि मा जीवमीशं प्रणन्तु वरं दीयतां मे ममाम्बानुवेलम्। पुरा मानवेन प्रवृत्तं कुकृत्यं विलोक्याखिलेशो नितान्तं विषीदन् नरत्राणहेतोर्मनुष्यावतारं तदा देवदेव स्वयं कर्तुमैच्छत्। नमस्ते वरिष्ठाय पुंसे परस्मै नमस्ते सदा पापिमित्राय कर्त्रे नमो भूरि कारुण्यरूपाय वाचे नमस्ते नमस्ते पुनस्ते नमोऽस्तु। वराणां वरिष्ठो विनीतः सुनीता परेषां सुखैगानुरक्तो विरक्त विराजन् विशुद्धो यदीशो महेशो महाकान्तियुक्तो गुरुर्मे शरण्य। कराळं कपालं समुद्धृत्य कालो रुषाभीषयन् मृत्युकाले समेते तदा दारुक्रोशे मृदो येशुनाथो मुदा सान्त्वयन् रक्षगोत्र प्रयाति। दुरात्मा पिशाचो नरान्नाशयिष्यन् यदा कामलोभौ प्रजासु प्रयुङ्क्ते तदा देवशान्तिं शमं च प्रदातुं त्वमेवासि दक्ष प्रसीद प्रसीद।
दुरासक्तिशोषाय ये मेरिसूनुं प्रणम्याखिलेशप्रसादं भजन्ते ध्रुवं ते लभन्ते मनोदूष्यनाशम् अतस्त्वं भजानन्दसान्द्रं महेशम् वृथा जीवितं पापपूर्णं नयन्दम् कृपालो विमुञ्जाङ्घ्रिपद्मप्रपन्नं नयाशु प्रभो मां मनस्तावमार्गम् समालम्ब्य पश्चात्तवेष्टं हि कर्तुं पिता पूर्वमेह प्रहर्तुं प्रवृत्त सदा मर्त्यवैरिं पिशाचं तदर्थं मुदा मर्त्यमित्रं स्वपुत्रं प्रदाय नराणां परित्राणमैच्छत् स्वयंभू तथा देवपुत्र समीचीनकाले बभूवाम्बिकाया सुदक्रस्तुनाथ वचो मांसधारी नरो येषु देवश्चिरं मर्त्यरक्षां समग्रां चकार व्यथापूर्णमेतज्जगज्जीवितं मे गुरो येषु देव प्रयच्छ प्रसादम् त्वदीयं परोत्कर्षमुत्कृष्टमार्गम् ममेदं मनोदुःखमुत्सार्यपायात् वहन्तं कृशं त्वां विलोक्याखिलेश महापापजालं जनानां स्मरामि मम क्रोधलोभादिपापानि नूनं तवाप्याधिहेतु क्षमस्व प्रभो मां चिरं जीवितुं स्वर्गभाग्ये ममेश विना दुःखमाप्तुं जयन्नापि शक्यम् कृशे कण्डगा पीडशीर्षत्तवेदन्निगूढं रहस्यं च शाधि प्रभो मां विभो येषुनाथ त्वदीयाङ्घ्रियुग्मं प्रणम्य प्रभूतं वरं देवयाचे कृपाविष्टचेदास्त्वमेवात्र मित्रं गभीरे भवाब्धौ निमग्नस्य मेद्य जराग्रस्तदेहं यदा कम्ब्रनम्रं विलोक्यान्धको मे समीपं चरिष्णु तदा जीवनाथ प्रसीद प्रदातुं त्वदीयं निरादङ्गमालम्बहस्तम् यदा कालदूता ममानेकपापान्यनावृत्य घोरं व्यथां नारकीयां प्रदर्श्याधिमुग्रं सृजन्ते गुरो मे तदा त्वं प्रसीद प्रभो मां च पाहि मया नीतमानन्दहीनं ममायुस्त्वया दर्शितं तुङ्गसौभाग्यमार्गम् सतां सम्मदं दिव्यरक्षाचरित्रं ममेशादिचित्रं प्रचोदाय भूयात् धरायां निराधारभूता समस्ता मृतौ जीवलोका वृथा सम्भ्रमन्ते कृशे मृत्युदुःखं विजित्याशु येषु समुत्थाय लोकस्य रक्षाकरोऽस्ति ज्वलल्कोटिबालार्कभासोत्थितः स्वशिष्यान् समाश्वास्य स्वर्गं गतोऽपि स्वभक्तान् सदा स्नेहमार्गे विनेतुं समेतोऽस्त्यपूपे स्वदेहं प्रदाय नमस्ते विभो विश्वरूपाय तुभ्यं नमस्ते सदा भक्तिगम्याय तुभ्यं नमस्ते सदे स्नेहधर्माय नित्यं नमस्ते प्रभो मृत्युजेत्रे नमस्ते गिरावेशुनाथं परीक्ष्याधिपत्यं पिशाचो यदिष्ठ प्रदातुं धरायां पराजित्य तं देवमाराधु मे
नित्याहयातो दुरात्मा दुराशादितप्तो मदेनादिदृप्तो नरो यादि नूनं पदं नारकीयम् क्षमी शुद्धशीलो विनीतो विरक्त पुमान् यादि नित्यं निरातङ्गस्वर्गम् परोत्कर्षशत्रुक्रुधा कामचारी परद्रोहतुष्टः परापत्सुहृष्ट धरायाश्च सीमानमन्यस्य भित्त्वापि हर्तुं यतन्यो नरो याति नाशम् बुभुक्षोर्नभुक्तं पिपासोर्नपानं दरिद्रस्य वस्त्रं भयार्तस्य शान्तिं न दत्ते च नास्ति श्रमोऽप्यस्य दातुं पुमान् स प्रयादित्तलं नारकीयम् सदा ध्यायतां भोगवस्तूनि कामस्तथा तेषु जागर्ति नूनं नराणां बहूनां निपाते महाहेतुभूता प्रकोपप्ररूढः परद्रोहकन्द परद्रोहबुद्ध्या सुबुद्धिप्रणष्टा सुबुद्धिप्रणाशे पुमान् नाशमेति परस्नेहमार्गे नवीनोपदेशम् प्रदाय प्रभो पाहि पाहि प्रणाशात् पितुर्दक्षिणे पार्श्वभागे स्थितोऽसौ सुतो येषुरायादिभूयोऽन्त्यकाले मृतान् जीवमानांश्च सम्यक् परीक्ष्य यथार्हं पदं दातुमागाशसीम्नि परोपकारिणां ददाति स्वसुखम् मुदा विराजते दयामयो दिवि कृतापकारिणां ददाति रौरवम् व्यथाकुला सदा प्रमादकैतव यदा नारकीयो भयो बाधते मां तदा क्रिस्तुनाथ त्वमेकः शरण्य विभो पापिमित्रात्मबन्धो दयाब्धे दयां दर्शयास्मिन् मयि क्षीणपुण्ये यदा मृत्युरायाति मां देवहर्तुं कराग्रं गृहीत्वां नयाधीशनागं पितुर्नाम माहात्म्यमुद्घोषितुं मे तदा भक्तिभावं प्रदातुं प्रसीद म्रियन्दं नरं बन्धुवर्गो जहाति ह्यलं त्वं सदा तस्य त्राणाय देव महापापिनां चोरवेश्याधमानां क्षणे मुक्तिमार्गं प्रभो त्वं प्रदाता अधस्त्वं प्रसीदानुकम्पामयोऽसि प्रभो देहि मे शान्तिमार्गं त्वदीयम् पदं शाश्वतं मृत्युहीनं वरेण्यं सदानन्दसान्द्रं चिदानन्दपूर्णम् परमपावनं क्रिस्तुनायकं दुरितमोचकं मर्त्यरक्षकं सकलपूजितं शान्तिदायकं विपदिपालकं देवमाश्रये। अनादिमध्यान्तमजं प्रसिद्धं शिशुं भजे पावनमीशुरूपं समस्तलोकोद्धरणाय जातं नमामि बालं परमेशपुत्रम् महातमस्काण्डविनाशनार्थं प्रदीप्तसूर्याय नमो नमस्ते परार्थमात्मार्पणमा
परमेशपुत्रं दरिद्रजातैरभिमर्दितैश्च तथा चिरं वेदवेद्यैश्च सद्भिः प्रदीक्षितं मानवरक्षकं तं नमामि बालं परमेशपुत्रम् मुखं शशाङ्कप्रतिमप्रशोभे स्मितं जनानन्दकरं प्रफुल्लं विलोकनं यस्य शुभोदयं तं मुहूर्तविद्वज्जनपूज्यमानं मुदा जपालैर्निशि साधु दृष्टम् अधिप्रसन्नं शुभतारलक्ष्यं नमामि बालं परमेशपुत्रं करारविन्देन सदा जनानां कृपावरं वर्षति बालकोऽसौ महीतलं पावयितुं समेदं नमामि बालं परमेशपुत्रम् शिशुं शिशूनां वरमेषु देवं भजामि पापापहमौषधं च अरिष्टलोकामयहारिरत्नं नमामि बालं परमेशपुत्रम् मुखारविन्दे विनिवेश्य मातु स्तनं पिबन्दं च विलोकयन्दम् अवाच्यमन्दस्मितमम्बिकायां नमामि बालं परमेशपुत्रम् अरक्षितं यथा च वृन्दमासमीक्ष्य चोषितान् दयामयोऽप्यलोकयच्च नान्नितान्दनिन्दितान् नरानधस्वजीवितेन रक्षितुं हि मर्दितान् कृपानिधिश्च येषु स्नेहयागमातनोत्यहो जनाधिपेन मोचितोऽपि वञ्चितं पुरोहितैः कषाहतं पिपासितं नरापराधमोचकम् तदा यहूदराज इत्यरादिभिः प्रजल्पितं नमामि नित्यरक्षकं विभुं महेशनन्दनम् कृशे कराळपापभारमुद्वहन्तमीश्वरं पवित्रनामधारिणं परार्तिनाशहेतुकम् अजात्मजं वचोमयं पितुर्भवं निरामयं नमामि नित्यरक्षकं विभुं महेशनन्दनम् पुरोधसां दुराशयादिपीडितं च ताडितं स्वरक्ततर्पणार्पणेन शत्रुपापहारिणम् क्रूशे निबद्धहस्तपादमीश्वरं कृपाकरं नमामि नित्यरक्षकं विभुं महेशनन्दनम् श्मशानतुल्यभेदिदे कपालनामशैलके कृशे कठोरमोषकेण सार्धमूर्ध्वलम्बिनम् समग्रराजराजकं विशुद्धिमार्गदर्शकं नमामि नित्यरक्षकं विभुं महेशनन्दनम् जहासि किं प्रबोधमां ममात्ययेदि व्याकुले सगद्गदं त्वया विलापमश्रुणा च व्याहृतम् तदा विवीक्ष्य मातरं स्वशिष्यकाय दत्तवान् समस्तलोकवासिनां कृते युगान्तरेष्वपि पिपासितो भवानतो दुरासवेन सल्कृता परार्तिहेतुकैर्वर प्रसादवारिवर्षका अरादिस्नेहमात्मनो हि जीवयागकर्मणा कृशेन दर्शकायते नमो मुहुर्नमो नमः पितर्ममत्तवाप्तहस्तभद्रसम्पुडे मुदा समर्पयामि मामिति
प्रणादभाषितप्रभो अगाधदुःखसागरे निमग्नचेतसामृतौ प्रसीद दातुमुत्तमां हि भक्तिमद्वयात्मिकाम् समीपचारिणी मृतिं समाकलय्य नीतिमान् अनूनगं च सर्वमेव पूर्णमित्यलोकयत् तदारुजाशिरप्रणम्य प्राणमत्यजत् प्रभोर्धरा च कम्पिता पितुर्गृहं प्रभिन्नचादनम् दुरात्मने च तस्कराय पापिने च शत्रवे प्रशान्तिदायकं सुतं परार्थजीवदायकम् अपूपरूपधारिणं सदा सतां परायणं नमामि नित्यरक्षकं विभुं महेशनन्दनम् निरवधि गुरुपापेष्वन्वहं सन्निपत्य शिशुरहमुरुदुःखे सन्निमग्नश्च माता अनुशयभरवेगात् कादरेऽस्मिन् दयार्द्रं नयनपतनमुद्भाव्याश्रयेऽहं तवाङ्घ्रिम् अधिरुचिरकराभ्यामाश्रितान् पालयन्ति जनमनसि सदा मोदं च पुण्यं वपन्ति पुरुहुतगिरिशृङ्गे कर्मले सुस्थिते त्वं हर हर परितापं निर्मले लोकमाता परमपितृवचो मांसं स्वगर्भे हि धृत्वा सुमधुरतरशोभापात्रमासीस्त्वमम्ब सकलविमलनारीष्वग्रणी शोभनाङ्गी हर हर परितापं निर्मले लोकमाता वियदि सुरगणैर्गोष्ठे जपालैश्च सद्भिः स्तुतिनतिनुतिभिः सम्पूजितं देवपुत्रं षठमतिनृपतन्त्रात्रादुमुद्विग्नचेता हर हर परितापं निर्मले लोकमाता कनककिसलयाभं जातमात्रं स्वपुत्रं स्वदयितकरमालम्ब्याशु हस्ते गृहीत्वा निशिरहसि व्रजादन्यत्र दूरं व्रजन्ति हर हर परितापं निर्मले लोकमाता स्तनभरधरपीडा चञ्चलत्वे च शोके अनुसरसि महार्हा त्वं विधिं विश्वसन्ति शमदमगुणरत्नं वक्षःसाश्लेषयन्ति हर हर परितापं निर्मले लोकमाता पितृहितपरिपूर्त्यै दत्तश्रद्धं स्वपुत्रं मनुजकुलपरित्राणाय दातुं सुसज्जे कृशसरणिगतं वीक्ष्याधिना सन्नमूर्ते हर हर परितापं निर्मले लोकमाता नरतति परिरक्षापूर्तभूते मुहूर्ते कृशनिगडमिहाहो दग्धचित्ते परार्ते स्वसुतमृतिविलापाच्छिन्नहृद्व्याकुलाम्बे हर हर परितापं निर्मले लोकमाता यस्यास्तनाभ्यामयमेषु बालो दुग्धं पपौसेयमतीव धन्या तस्यास्तनौ निस्तुलविस्मितास्या वनेन पीतौ खलु भाग्यवन्तौ